ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग चुन्नी गजेंद्र के जय जोहार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कहिन कि सामाजिक व्यवस्था म बदलाव के आधार कानून के शासन ही हरे। उच्चतम न्यायालय डहार ले आयोजित दो दिवसीय राष्ट्रीय न्यायिक सम्मेलन म संबोधित करत ओमन किहीन हे कि कानून सर्वोच्च हरे अउ देशवासी मन के न्यायपालिका म अटूट विश्वास हे। प्रधानमंत्री ह किहीन हे कि मौजूदा सरकार ह देश अउ समाज के जरूरत ल धियान म राखत कतको कानून ल खतम कर दे हे, त कतको कानून नवा घलो बनाए हे। राष्ट्रीय कृषि मेला के आयोजन काली ले राजधानी रायपुर म करे जाही। मेला के उद्घाटन मुख्यमंत्री भूपेश बघेल करही। फल सब्जी मंडी प्रांगण तुलसी बारडेरा म 25 फरवरी तक चलइया ए मेला म कृषि उपज ले जुड़े आने-आने सामान, उपकरण अउ उन्नत किसम के अनाज अउ फल सब्जी मन के प्रदर्शनी लगाए जाही। ए प्रदर्शनी बिहनिया 10 बजे ले संझा 6 बजे तक आम लोगन अउ किसान मन बर खुले रही। राष्ट्रीय कृमि मुक्ति दिवस के मउका म अवइया 24 फरवरी के प्रदेश म लगभग 1 करोड़ 14 लाख लइका अउ किशोर मन ल एल्बेंडाजॉल के गोली खवाए जाही, जेमा निजी स्कूल के 17 लाख 14 हजार अउ स्कूल नइ जवइया 25 लाख 52 हजार लइका मन शामिल हे। स्वास्थ्य विभाग डहार ले प्रदेश के जम्मो सरकारी अउ निजी स्कूल अउ आंगनबाड़ी केंद्र मन म कृमिनाशक दवा एल्बेंडाजॉल खवाए के व्यवस्था करे जात हे। सबो स्कूल अउ आंगनबाड़ी मन म 1 ले 19 बछर तक के लइका मन ल दवा खवाए जाही। जउन लइका मन 25 फरवरी के कृमिनाशक दवा खाए ले बांच जाही, उंकर मन बर 28 फरवरी के मॉप-अप राउंड संचालित करे जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली रविवार के बिहनिया 11 बजे आकाशवाणी म अपन मन के बात कार्यक्रम म देश-विदेश के लोगन मन संग अपन विचार साझा करही। मासिक रेडियो कार्यक्रम के ए ह 62वां कड़ी रही। ये कार्यक्रम आकाशवाणी अउ दूरदर्शन के सबो नेटवर्क म अउ आकाशवाणी समाचार के वेबसाइट www.newsonair mobile app म आप मन सुन सकथो। छत्तीसगढ़ के प्रयाग राजिम म महानदी, सोंढूर अउ पैरी नदी के त्रिवेणी संगम म आयोजित माघी पुन्नी मेला के काली शिवरात्रि के मउका म समापन होइस। समापन समारोह म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत शामिल होइन। ए मउका म डॉक्टर महंत ह किहीन हे कि राजिम म अनेकों विभूति मन ह जनम लीन। समारोह म संस्कृति मंत्री ताम्रध्वज साहू सहित बड़ संख्या म साधु संत मन मौजूद रिहीन। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के मां अउ अंबिकापुर के पूर्व राज परिवार के राजमाता स्वर्गीय देवेंद्र कुमारी सिंहदेव के तेरहवीं कार्यक्रम म आज ओमन ला श्रद्धांजलि दे गिस। तेरहवीं कार्यक्रम म राज्यपाल अनुसुईया उइके, मुख्यमंत्री भूपेश बघेल, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत, कृषि मंत्री रविंद्र चौबे अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह शामिल होइन हे। सरगुजा राजमाता स्वर्गीय देवेंद्र कुमारी के तेरहवीं म शामिल होय बर आज अंबिकापुर पहुंचे पूर्व मुख्यमंत्री अजीत जोगी के तबीयत अचानक बिगड़ गे। श्रद्धांजलि सभा म पहुंचे के कुछु देर बाद उमन अचेत हो गे। श्री जोगी ला अंबिकापुर के जीवन ज्योति अस्पताल म रेफर करे गे हे। राजनांदगांव जिला के मोहारा के तीर शिवनाथ नदी के छोटे पुल म कार ह अनियंत्रित होके नदी म गिर गे, जेकर ले दू झिन मनखे मन के मउत हो गे, जबकि दू आने मनखे मन ह तैर के अपन जान बचइन हे। अइसने बालोद जिला के दल्लीराजहरा अउ डौंडीलोहारा रद्दा म झरन मंदिर मोड़ करा ट्रक के टक्कर ले मोटरसाइकिल सवार दू झिन युवक मन के मउत हो गे। दुनों युवक दल्लीराजहरा ले भानुप्रतापपुर जात रिहिन हे। दुर्ग जिला म पुलिस अउ खाद्य विभाग के टीम ह आज छापामार कार्रवाई करत दू वाहन अउ गोदाम ले करीब 59 टन चउर जब्त करे हे। चउर के कीमत लगभग 19 लाख रुपया बताए जात हे। सुनइया मन ल बता दन कि आकाशवाणी समाचार डहार ले काली बिहनिया 9 बज के 5 मिनट म जिले की चिट्ठी कार्यक्रम म बलौदाबाजार जिला के बारे म जानकारी दे जाही। ए कार्यक्रम ल आकाशवाणी रायपुर ले प्रसारित करे जाही, जेला प्रदेश स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र मन रिले करही। प्रदेश के मौसम एक दरी अउ बदल सकथे। मौसम विभाग ह अवइया 48 घंटा के दौरान प्रदेश के कतको हिस्सा म ओलावृष्टि अउ भारी बरसा के चेतावनी दे हे। मौसम विभाग के मुताबिक 23 ले 24 फरवरी के बीच कोरिया, बलरामपुर, सूरजपुर, जशपुर अउ इंखर ले लगे छत्तीसगढ़ के उत्तरी हिस्सा म एक दू जगह हल्का ले मध्यम बरसात अउ गरज के संग ओलावृष्टि के संकेत दे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरात हे। जय जोहार।